अरे बीड़ी वाली धरावा पियल हो जा बीड़ी। खजरम भाई। हाँ बोलो। तू कुछ कह। बुधन के मेहरारू एकदम कुकुरिये ही देखला कि ना गोइनी जदरिया पिए ओ दिनावा हाँ याद पड़ल उहे छनी ऐसा हमने के कैलस कि एक बे ससुरालिए पहुंचा देलस। ई कुकुरी के करा के कहल जाला हो। अब बिना बियाहे के तू लोग ससुरारी कहिया चल गुला जा। ए मर्दे हम तो जानतो नहीं खी। इहो ना खजानत ना कुकुरी ओकरा के कहल जाला कि कुकुरा के मेहरारू के। एकर से छोड़ा सब बात के छोड़ा। एगो बात कही जा का बोला। दारू पीती जानू तो दारू पी के तो हम जान जाके हमारे शराबी फिल्म के अमिताभ बच्चन मन हो जाला। आ ये घड़ी ऊ हाल भइल बा कि देवदास के शाहरुख खान भइल बने। ठीक कहा करियो भाई तहार एजा देवदास के शाहरुख खान के हाल भइल बा तो वही जा भौजी के ना जाने कौन हाल भइल बा। ओहो बोला। जा मर्दे के हम हालत सुन के आवा कि केवना भी दारू मिली। बस हमारी ये काम मिलल है। काम हो आखिर पिए खाए के तनी अगर बारात जाता करियावा भैया के। हाँ ठीक कहला। हाँ तो यही कहला। हम जाई पता करे हो करिया भाई। का कहला भैया ना कहनी हो का रे ई बतावा सर बारात जाए के बेरा भइल आ तो हनी के दारू पी के ऐसे समय बिताइबा सका हैं का करबा सर ना ए खखमी चाचा ई बात ना ह हमनी के तो ई बतियावत नहीं जा कि बियाह कैसे होला बियाह के बाद का होला हम ये के कुछ सिखावत कौन हमनी के का हमार हो हम न बताइब। अब तहर बतावे के उम्र बा। अरे मर नहीं तो शादी करी हम सलाह के गोल बड़न का भागा हमनी के बरातियों ना जाई जा। भागा तू जल्दी तैयार हो खो। हाँ दारू शराब के बाजार छोड़ो ना तो कुटाइम होई ना उ त तानी मनी आसान है याला। कोई दगा साहेब जमाल लड़की के बूढ़ मर्दाना जो रुपया होता लो तो जानो तो का बात बा धन के लोभी से। अच्छा
करियवा जौन बा वो धनी मनी घर के है ई कोनो मतलब ना नु भाई ना जवान लड़की के बूढ़ मर्दाना में भाट द ये तो बात ठीक कहता लेकिन हमारा शक होता ये करियवा कोई लड़की रही ना ई तो बात सही कहला भाव के लोभी बिया रह जाई तू का जानत इनका बिया थोड़ी होता देखो भगवान के दया हमारा तो भाई से खुश रह। हाँ या बाबू अभी हवा तो तार होइए गई। हाँ तो ठीक है बा। चलो चला हो। हम लिहाज अपना घर द्वारे अब ऐसे करो। चलो हो चलो। चलो करियवा भाई है अरे हट जा साहब तो फाटो अरे तो हो जाए काम चाहते हो अभी आ मत। बस बस नमस्कार। हाँ तो ई हमनी के कमी कैसन लागल है रुआ सबे कमेंट करी, लाइक करी और शेयर भी करी और कमेंट करके बताई।